नमस्कार मु डाक्टर प्रदीप रंजन साहू ईएनटी एवं स्नोरिंग स्पेशलिस्ट। आज आम घुंगुड़ी विषय किसी आलोचना करवा। आम शोला बेले आमर पवन नली श्वास नली जो शब्द बाहर घुंगुड़ी समय शोवा समय से कहते घुंगुड़ी। सिंपल टर्म रे घुंगुड़ी कहीं हुए जो निश्वास प्रश्वास नौचे नाकरू आरंभ होची नाक पछपटे देकी जाउची जाकि तल पछपटे फारिंग्स देकी पार्टी पछपटे जाकि आमर फुसफुस बा लंग्स को जाउची एडा कहंती पवन नली बा एयरवे। जदि से पवन नली रो दीटा असुविधा हुए तेबे घुंगुड़ी हुए। प्रथमटी होची से पवन नली रो बाटो जो अछि जो भीतर लुमेन कहंती से जदि बाटो छोटो हे गला कोन पई जदि चर्बी जमे गला चारिपटे कि किछि मांस बढ़ी गला तेबे हमर घुंगुड़ी हम। द्वितीयटी होची से जो पवन नली रो चारिपट बाट जोडा को वॉल कहंती और कांथ कहंती सेडा जदि शिथिल हे गला जदि तार मसल गुडा को वीक हे गले तेबे पवन गला बेले सेडा बहुत थरिबो कंपन हबो सेडा घुंगुड़ी सृष्टि करी। सो पवन नली रो ए दुईटा कारण जो घुंगुड़ी सृष्टि हुए। गोटे पिक्चर डायग्राम रे मु आपन को कहबा को जाउची एडा देखंतु एडा होची नाक रहिला एडा नाक पछपट एडा कहंती फारिंग्स एडा फारिंग्स पछपट तापर तळु आउटी आसले एडा को पैलेट कहंती और जिभर पछपट ता तळे एडा आसला एडा होची जायकेटी फुसफुस गला। तो प्रथम हैला से नाक पटे निश्वास गला नाक रे जति किछि प्रॉब्लम रहिबो किछि नाक रे यदि हाड़ बंका रहिला कि नाक रे किछि मांस बढ़िला नाक रे किछि नाजल एलर्जी जोगु किछि जदि नाक रे मांस बढ़ी गला तेबे भी घुंगुड़ी हबार अछि कारण। नाक पछपट एरिया जो देखिबा से एरिया कहंती नाजोफारिंक्स जोठी गोटे एडेनॉइड बोली गोटे स्ट्रक्चर हुए सेटा प्राय छोटो छुआंकर घुंगुड़ीर कारण। ताठो टिके तळु जदि पळेले सेटा कहंती छोटो जीभ पळे आसला जोडा कि जीभर पछपटकु छोटो जीभ पैलेट कहंती सेटा होची जदि शिथिल हे गला से मांस तेबे घुंगुड़ी हुए। एई एरियाटा एडल्ट मानकर बड़ लोक मानकर घुंगुड़ीर सबुठु बड़ कारण। घुंगुड़ीर सब लक्षणर प्रथम कारण होची हम ब्रेन को ऑक्सीजन कमी जाए सेति पे सब लक्षण गुडा देखा दिए। जदि रोगी सोई थिबो सेतेबेले कोन हुए तापर उठला परे कोन हुए सब लक्षण। प्रथम होची जेतेबेले रोगी सोई थिबो जदि राति रे बारंबार उठिबो हठात तार निश्वास चोक हे जे बंद हे जे उठी जिवो सेडा होची गोटे बड़ लक्षण। सेडा कहंती हम मेडिकल टर्म रे एपनिया। जदि निश्वास 10 सेकंड पे बंद हे जाए तापर पेशेंट उठी जिवो 15-20 सेकंड पे बंद हे पारे किंतु 10 सेकंड मिनिमम बंद होबा दरकार। नेक्स्ट होची रोगी सोइला बेले राति रे बां पटकू डाहाण पटकू कड़ माडुथिबो गोड़ हाथ बुलाउथिबो तो स्थिर रहिबनी तार पोजीशन सदाळे चेंज करथिबो काहे कि तक ऑक्सीजन मिलुनी ता ब्रेन को। तो ए दुईटा जो लक्षण कहली एटा होची पेशेंट रोगी निजे जानी परिबनी ता सहित सी साइड रे जे सोई थिबो से ही एडा कहि परिबो। तापरे सकाळ जदे रोगी उठिबो उठला परे फ्रेश लागिबनी लागिबो आउथरे किछ सोया गुच्छा होची सेडा गोटे बड़ लक्षण। तापरे जदि ऑफिस जाउछंदी कि वर्क प्लेस को जाउछन जोटी सेठी गले आपन को निद लागिबो कथार्ता करछंदी निद लागिबो काम रे मन लागिबोनी सेडा कहंते डे टाइम स्लीपीनेस। एडा रहले सब चिड़चिड़ स्टार्ट हबो चिड़चिड़ रहले धीरे धीरे कंसंट्रेशन करि परिबनी निजर काम ऊपर वर्क एफिशिएंसी कमी जिवो सेडा होची डिप्रेशन रो सबुठ बड़ कारण। एडा होची घुंगुड़ीर गोटे लक्षण। आ गोटे होची जदि घुंगुड़ी रहला आपनकर प्राय देखिबे जणे मनीषर देहर केतटा स्ट्रक्चर डिफॉर्मिटी रहले स्ट्रक्चर प्रॉब्लम रहले से मानकर घुंगुड़ी प्राय बेसी हुए। जेमिति कि जो मानकर बहुत वजन अधिक अछि मेदबहुलता से मानकु प्राय घुंगुड़ी हबो। जो मानकर बेक छोट थिबो आ मोटा थिबो से मानकु प्राय घुंगुड़ी हबो। जो मानकर जन्मगतरु किछि स्ट्रक्चरेड फेस रो और मुंडर स्ट्रक्चर डिफॉर्मिटी थिबो बोन रे किछि प्रॉब्लम थिबो जेमिति कि ग्रहण खंडिया
आ गोटे अच्छे डाउन सिंड्रोम रोग एगुड़ाक जदि थी घुंगुड़ी हबार बहुत चांसेस अच्छी ए घुंगुड़ी प्राय पुरुष मान देह बेसी हुए स्त्री मान अपेक्षा बयस 50 रु अधिक हेले घुंगुड़ी मात्रा बढ़ी जाए सबुठ बड़ प्रॉब्लम तार बहुत इंपैक्ट पड़िबो केतेटा रोग उपरे जेमती घुंगुड़ी ट्रीटमेंट न करे सबुठ बड़ जिंस कार्डियक और हार्ट प्रॉब्लम देखा दो प्रथम द्वितीय होची देहरे कोलेस्ट्रॉल बा चर्बी बढ़ी जिवो तृतीयटी होची ब्लड प्रेशर जदि थिबो कंट्रोल रहिबनी ब्लड प्रेशर नथले ब्लड प्रेशर बढ़ी जिवो स्टार्ट हो ब्लड प्रेशर हो चतुर्थटी होची डायबिटीज यारली डायबिटीज भी हिजबो जदि थायराइड प्रॉब्लम भी अछि थायराइड कंट्रोल रहिबनी आ एउडा रहिले ई सब जिंस रहिले आपको डिप्रेशन रा आपण शिकार हेबे सब घुंगुड़ी रा ट्रीटमेंट दरकार नहीं से घुंगुड़ी गोटे लेवल अच्छी आठू अधिक हेले एडा ट्रीटमेंट दरकार तो सेटा जानिया केतटा टेस्ट अच्छी जो टेस्ट रे फर्स्ट टेस्ट गोटे कहूची सेटा कहती एंडोस्कोपी बा ताकू मेडिकल टर्म रे कहती स्लीप एंडोस्कोपी सोईथिला समय रे पेशेंट तार एंडोस्कोपी करा जाए सेटा को ऑपरेशन थिएटर नेकी करा जाए से स्लीप एंडोस्कोपी रे हम कोन जानिबा घुंगुड़ी को जगार होची घुंगुड़ी हवार कारण कौन को जगार डिफेक्ट होची नाकरे कि पछपट नाक पछपट फारिंग्स रे होची कि छोट जीभ रे होची कि जीभ पछपटे होची तो को जगार डिफेक्ट अच्छी घुंगुड़ी तो से एरियाटा जणे दबो से एंडोस्कोप ले नेक्स्ट आ गोटे टेस्ट अच्छी सेटा कहती पॉलीसोमनोग्राफी पीएसजी पॉलीसोमनोग्राफी टेस्ट रो हम जानि परिया तार सिवियरिटी केते मात्रा अच्छी घुंगुड़ी केते टाण केते जोर तो से जना पड़ो से टेस्ट से कौन करा जाए पेशेंट सोइला परे राति 10टा परे पेशेंट रो देहरे किछि इलेक्ट्रोड लगा जाए तापर सेटा रिकॉर्डिंग करा जाए राति 10टा रु सकाळ 6टा पर्यंत मिनिमम 6 घंटा रिकॉर्डिंग करा जाए से 6 घंटा रिकॉर्डिंग रे पेशेंट रो केते थरा निश्वास बंद हेछि केते थरा उठिछि केते थरा ब्रेन रे ऑक्सीजन कमी जाइछि हार्ट रेट केते अछि सब रिकॉर्डिंग राति सारा रिकॉर्डिंग जना पड़ जिवो से रिकॉर्डिंग को आनी के हम एनालिसिस करू एटा कहंती पॉलीसोमनोग्राफी एथरा हम सिवियरिटी जानि परिबे ए जो पॉलीसोमनोग्राफी टेस्ट को लैबोरेटरी रे करी हो पेशेंट जाय कि से लैबोरेटरी राति रे सोइबो सेठी करा जिवो और आजिकली पोर्टेबल जिंस आसलानी पेशेंट तांग निज घरे सोइबे टेक्नीशियन घर को आसीबे सब इलेक्ट्रोड राति 10टा लगेई पळेबे तापरे पुनी ता पर दिन सकाळ 6टा रो आसी से इलेक्ट्रोड बाहर करिवे सो जोड़ा रहले भी गोटे होम बेस्ड गोटे अछि लैबोरेटरी बेस्ड ए दुटा टेस्ट कले घुंगुड़ी रो डिफेक्ट को जगह अछि नाकरू फुसफुस पर्यंत सेटा जना पड़िबो केते ता सिवियरिटी तो एटा जना पड़ला परे तापरे घुंगुड़ी रो ट्रीटमेंट करा जाय को घुंगुड़ी ट्रीटमेंट दरकार मु केतेटा पॉइंट कहूची जत्ते बेले घुंगुड़ी सहित पेशेंट राति रे बारंबार उठी जाए अपनी एपिसोड हुए से घुंगुड़ी ट्रीटमेंट दरकार जिते बड़े घुंगुड़ी सहित रोगीर दैनंदिन लाइफ रे डे टू डे लाइफ रे प्रॉब्लम आसे जमती कि ऑफिस रे सोई पड़िबा ड्राइविंग कला वाले सोई पड़िबा मन ठीक न रहिबा चिड़चिड़ रहिबा वर्क रे एफिशिएंसी कमी जिबा डिप्रेशन आसीबा एडा होची सोशल इंपैक्ट एडा रहली भी अपन घुंगुड़ी ट्रीटमेंट करिया बहुत जरूरी तृतीय होची घुंगुड़ी सहित जदि अपन किछि डिजीज एसोसिएटेड अछि 5टा डिजीज कहूची तेरे घुंगुड़ी ट्रीटमेंट करिया बहुत जरूरी प्रथम होची जदि किछि कार्डियक प्रॉब्लम अछि हार्ट प्रॉब्लम ब्लड प्रेशर अछि कोलेस्ट्रॉल अछि डायबिटीज अछि कि आपण होची डिप्रेशन बहुत लागुची और जो मनकर बहुत घुंगुड़ी सहित ओजन बहुत अधिक अछि एई माने एई पेशेंट माने घुंगुड़ी ट्रीटमेंट करिया जरूरी तो सेई माने ही फास्ट डॉक्टर को कंसल्ट करिया दरकार ट्रीटमेंट बहुत प्रकार अछि म आपन को सरल भाषा रे केतटा करछि तो फर्स्ट ट्रीटमेंट होची लाइक इट्स लाइक ए होम रेमेडीज आपण एटा कहंती स्लीप हाइजीन जो मानकर घुंगुड़ी होची से माने बां पटकू कि डाहाण पटकू कड़ माडी सोया दरकार चीते कि मुह ऊपर करी सोइले घुंगुड़ी पड़ी जो काहे कि जीभ पछू पड़ी स्लीप हाइजीन रो एटा होची प्रथम पॉइंट
द्वितीय पॉइंट होची राति रे सोइबार 3 घंटा पूर्व खाଇବା दरकार राति 10टा रे सोइले आपण 7टा रे खाଇବା पड़िबो 3 घंटा गैप दवा दरकार तृतीयटी होची राति खाइबाटा पर्टिकुलरली स्पाइसी खाइबेनी कि किछि एमिति कि राति रे खाद्य खाइबेनी जोडा आपण को एसिडिटी का गैस करिवो चतुर्थटी होची आपनकर सोइबार साइकिल ठीक रखिया दरकार सबुदिन राति 10टा वाले सोचुन 10टा वाले सोहु सकाळ 6टा रे उठु आज 10टा रे सोइले राति काली 12टा रे सोइले एडा करिबेनी स्लीप साइकिल कांस्टेंट रखिबे ए चारिटा आपण करिवे एटा होची स्लीप हाइजीन रे जाउची नेक्स्ट होची गोटे आपनकर ओजन ड्रास्टिकली आपन कमाय पड़िबो सेटा डायटिशियन को कंसल्ट करके आपन ओजन कमाय पड़िबो थर्ड होची आपन फूड हैबिट ओजन सहित बहुत रिलेटेड अछि जेमति कि छोट छुआ होची फास्ट फूड खाइबे कुरकुरे खाइबे कि किछि स्पाइसी फूड खाइबे आपन कि चर्बी जातीय खाउछंती तो फूड हैबिट बहुत इंपोर्टेंट सेटा रखिबे एटा होची नॉर्मल जिंस कहली नेक्स्ट होची किछि मेडिकल ट्रीटमेंट ठीक भाबरे कहया गले सेमति किछि टैबलेट नाही कि मेडिसिन्स नाही जोडा खाइले घुंगुडी भल होइजो जेमति मते ज्वर हला मु पैरासिटामोल खाइली मु ज्वर भल गेला सेमति घुंगुडर किछि ट्रीटमेंट नाही मेडिकल ट्रीटमेंट कोन अछि जदि आपनकर नाक बंद हे होची मांस बढीची नाजल एलर्जी जो तबे नाजल एलर्जी ट्रीटमेंट करिया सेडा होची गोटे मेडिकल ट्रीटमेंट जदि आपनकर अनकंट्रोल्ड ब्लड प्रेशर अछि घुंगुडी सहित किछि एसोसिएटेड डिजीज रोग अछि जेमति कहली डायबिटीज ब्लड प्रेशर हार्ट प्रॉब्लम थायराइड प्रॉब्लम जदि एवडा किछि अछि तबे आर ट्रीटमेंट करिया दरकार एटा होची मेडिकल मैनेजमेंट रे वाला नेक्स्ट होची सर्जिकल मैनेजमेंट जोडा को ऑपरेशंस कहंती ऑपरेशन प्रथम हिंसला गोटे पेशेंट रो घुंगुडी पे ऑपरेशन दरकार कि नाही सेडा जानिया दरकार सेडा केम जानिबे आपण जतो एंडोस्कोप कराइथिबो नाकर गळार सब एंडोस्कोप सेते बेले जदि डिफेक्ट बाहर थिबो तेबे होची से अनुसार सर्जरी करिया पड़िबो जेमति नाकरे नाक दे हाड़ बंका हैची कि नाकरे मांस बढिची तेबे होची नाकर ऑपरेशन दरकार नाक पछपटे जेमति कहले आडेनोड एटा छोटो छंगर होय जदि सेडा बढिची तेबे सर्जरी दरकार ऑपरेशन कले कंप्लीट भल हैची घुंगुडी नाक पछपट जोडा अछि छोटा ताळु तळपटु जिवे सेडा पैलेट कहंती मु कहितली बे पैलेट कहंती तार जदि मांसपेशी शिथिल हो गला सेडा प्राय एडल्ट मानकर और ओल्ड एज मानकर हुए सेडा होची सबुठु बड़ कारण होची घुंगुडीर एडल्ट रे बड़ लोक मानकर तो सेडा रहला परे सेडा पूरा 70% घुंगुडीर कारण शॉर्ट पैलेट कि फैरिंग्स ए दिटा कहंती एरिया होची तो आर ट्रीटमेंट एबे नुवा ट्रीटमेंट सब बाहर लानी सर्जरी नुवा बाहर लानी सेटा भी आमे ओडिसा रे लास्ट 2-3 वर्ष लाडी भी करूछु रिजल्ट्स बहुत भलो सेथिरे कोन करा जाय पार्टी रे पछपटे जो छोटो जीव थाए सेथिरे किछि बड़ ऑपरेशन करा जानी कटाकटी किछि करा जानी गोटे बहुत हाई क्वालिटी दामिकियार गोटे अछि सूता सुचर सेटा गोटे पटे भर्ती करिकि से मांस भितरे धीरे धीरे नट गंठी पकेई आर पट बना जाए आनी गोटे ब्रिज तयार करे सस्पेंशन ब्रिज भली गोटे ब्रिज तयार करा जाए करिकि पैलेट और छोटो जीव को फ्रंट कोना जाए सेटा परमानेंटली रह जाए फ्रंट रहली सेटा घुंगुडी 70-80% घुंगुडी पूरा भल हो जिवो ऑपरेशन रो 10-15 दिन भितरे घुंगुडी 70% भल हो जिवो जदी कारण सेठी थाए सेटा होची गोटे लेटेस्ट सर्जरी जोडा कहंती बार्ड एक्सपेंशन स्पिंटर फारिंगोप्लास्टी और पैलाटोफारिंगोप्लास्टी कहंती ए सर्जरी ना एटा होची नुवा सर्जरी गोटे तो एटा जदी थिबो ए रोग जदी थिबो ए सर्जरी कले आपनकर भल होइछो मन रखतंतु सेमित न जे जो टाइप रो घुंगुडी आसीबो ए सर्जरी कले भल हबो तापर नेक्स्ट होची पार्टी भितरे जदी टंसिल बॉडी कर हला एटा पूरा छोटो छुआंगर थाए ए घुंगुडी हो सेटा टंसिल ऑपरेशन कले भी ठीक हेचिबो जीभ जो मानकर बड़ थिबे सेमानकर जीभ छोटो हवा पे किछि गोटे मशीन अछि गोटे कोबलेटर बोली गोटे मशीन अछि सेथिरे जीभटा को छोटो करा जाय पछपटे जो सेथिरे भी सेटा ठीक हे जाय केते लोकंकर मुहर हाड़ डिफॉर्म थाए पिला दिन जेमति कहली ग्रहण खंडिया थाए डाउन सिंड्रोम थाए तो सेउडा जदी अछि सेडा टिके कॉम्प्लेक्स सर्जरी थाए सेउडा कले भी ठीक है जदी से मानकर से डिफेक्ट थाए एटा होची सर्जिकल मैनेजमेंट कहली नेक्स्ट होची केतटा होची मशीन बा डिवाइस दी प्रकार मशीन थाए गोटे होची सीपैप और बाईपैप बोली गोटे मशीन थाए से मशीन कोना जाए आपण इलेक्ट्रिक करंट लगे देबे करंट लगे से मशीन नै की आपण नाक पार्टी भितर लगे देबे बाहर पटे लगेला परे सेटको हाई प्रेशर रे से होची ऑक्सीजन आपण पार्टी को दबो आपण सोइथिला समय रे से मशीन लगे की सोया पड़िबो तो रहले से आपण को हाई प्रेशर रे ऑक्सीजन जीवो तो सेडा आराम से सोई परिबे
କିନ୍ତୁ ସେ ମେସିନ୍ ଗୋଟେ ପ୍ରୋବ୍ଲେମ ହଉଛି ଆପଣ ରାତି ସାରା ସେ ମେସିନ୍ ଲଗେଇବାକୁ ଶୋଇବାକୁ ପଡିବ। ତ ସେଇଟା ଗୋଟେ ଦିନ 2 ଦିନ ପାଇଁ ସେମିତି ଠିକ ଅଛି, କିନ୍ତୁ ଲାଇଫ ଲଙ୍ଗ ସେ ମେସିନ୍ ଲଗେଇକି ଶୋଇବା ଲୋକମାନେ ଟିକେ ଆକ୍ସେପ୍ଟ କରନ୍ତିନି, ସେଇଟା ବଡ ପ୍ରୋବ୍ଲେମ। ସେକେଣ୍ଡ ହଉଛି ଗୋଟେ ଅଛି ଆପ୍ଲିଆନ୍ସେସ୍, ଓରାଲ ଆପ୍ଲିଆନ୍ସେସ୍ ବୋଲି ଗୋଟେ ଆଉ ଗୋଟେ ଅଛି ମେସିନ୍ ଯୋଉଟା କି ପାଟି ଭିତରେ ଲଗାଯାଏ। କୋଉମାନଙ୍କର ଯୋଉମାନଙ୍କର ପାଟି ଭଲ ଭାବରେ ଖୋଲୁ ନଥିବ, ଯିବ ଗଛ ପଟକୁ ପଡି ଯାଉଥିବ, ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ମେସିନ୍ ଦରକାର। ସେଇଟା ପାଟିରେ ସେମାନେ ଲଗେଇକି ଶୋଇବେ, ରାତିରେ ଟିକେ କରିକି ଶୋଇବାକୁ ପଡିବ। ସେଇଟା କଲେ ଆପଣଙ୍କର ଅକ୍ସିଜେନ ଦବ। ତ ଏଇ ମେସିନ୍ ଗୁଡା ହଉଛି ଆପଣଙ୍କର ଟେମ୍ପରାରୀ ରିଲିଫ ପାଇଁ, ପରମାନେଣ୍ଟ ରିଲିଫ ନାହିଁ, କିନ୍ତୁ ଇମିଡିଏଟ ରିଲିଫ ମିଳିବ। ଲାଷ୍ଟ ହଉଛି ପାଟି, ଜିଭ ଆଉ ବେକର ମସଲ ଏଟା ପ୍ରାୟ ଶିଥିଳ ହେଇଯାଏ, ସେଥିପାଇଁ ଘୁଙ୍ଗୁଡି ବହୁତ ହୁଏ ଓଲ୍ଡ ଏଜ ରେ, ଯୋଉମାନଙ୍କର ବୟସ 70, 75, 60 ଉପରକୁ ହେଲାଣି। ତ ସେଇ ଜାଗାରେ କଣ ହୁଏ, ଗୋଟେ ମସଲ ଏକ୍ସରସାଇଜ ଅଛି, ସେଟା କୁହନ୍ତି ମାୟୋଫେସିଆଲ ଏକ୍ସରସାଇଜ। ସେ ଏକ୍ସରସାଇଜ କଲେ ସେ ମସଲ ଗୁଡାକ ଟାଇଟ ହେଇଯିବ, ଆକ୍ଟିଭ ହେଇଯିବ, ସେଇଟା ବି ଘୁଙ୍ଗୁଡି କମିଯାଏ। ତ ଏଗୁଡା ହଉଛି ମୁଁ ଯୋଉ କହିଲି ଘୁଙ୍ଗୁଡିର ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ ଟ୍ରିଟମେଣ୍ଟ। କିନ୍ତୁ ମନେ ରଖିଥାନ୍ତୁ, ଘୁଙ୍ଗୁଡିର ଟ୍ରିଟମେଣ୍ଟ ପାଇଁ ମଲ୍ଟିପୁଲ ଆପ୍ରୋଚ ଦରକାର। ମଲ୍ଟିପୁଲ ଆପ୍ରୋଚ ମାନେ କଣ, पेशेंट्स घुंगुड़ी पे आसिले तार इभालुएशन करला परे तार ओजन कमाइक पड़िबो। सेही समय रे गोटे थर रे तार होची मसल एक्सरसाइज करिया पड़िबो। तार किछि यदि मेडिकल प्रॉब्लम अछि ट्रीटमेंट करिया पड़िबो। जदि सर्जरी दरकार त सर्जरी करिया पड़िबो। तो मल्टी फैसेटेड चारियाडू अप्रोच कले घुंगुड़ी संपूर्ण रूपे भल होइजिवो। आ घुंगुड़ी भल पे पेशेंट को टिके धैर्य धरिया पड़िबो। 2टा 3टा सेटिंग रे आसिया पड़िबो। गोटे सेटिंग रे आसिले कहबो भल होइजिबि सेमती हुए नाही। सेथिबे लोकंकर भरोसा उडी जाय ना घुंगुड़ीर ट्रीटमेंट किछि नाही। विभिन्न रोगर कारण और निराकरण संपर्क में डाक्तरों ठारू जानिबा पई स्वास्थ्य प्लस ओडिया यूट्यूब चैनल सब्सक्राइब करंतु।